अष्टम स्कंद चतुर्दश अध्याय परीक्षित वाच शुकचरण करे धारी बोले परीक्षा दंडधारी भमुनि तोर मुखु शुणी दुर्गम असंभव वाणी संशय कली मोहि चित्ते से कथा एबे कह मते बलिर यज्ञ भग्न अर्थे बामन जन्मिले के मते काहार तप अति बळे जन्म लभिले काहा कुळे धरणी तिनि पाद दाने बळिकी छळिले बामने से बळी स्वभावे ईश्वर अशेष देवे अधिकारम ए कृपण प्राय ताकु धरी किंपा बांधिले मधुआरी हेमंत राजा वाक्य शुणी सुख कहती परिमाणी शुण हे अभिमन्यु सुत अद्भुत विष्णुर चरित श्री शुकवाचम जेमते विप्र रूप छळे बळिकी चापिले पाताळे पूर्वे जे देवासुर रणे युद्धे जिणिले देवगणे बळी सहिते मरीगले शेषे दानव जेते थिले बळीर मृत पिंड नेई पश्चिम गिरी पृष्ठे थोई शुक्रंकु आणी गौरवे विश्वासी कहिले दानवे असुरंकर भाव ज्ञानी शुक्र जे मृत्यु संजीवनी मंत्रे जी आइले तक्षणे जेतेक मरिथिले रणे सकळे उठिले तक्षणे नमिले शुक्रंक चरणे बोलंती शुक्र मुख चाहि अनाथ होइलु गोसाई ए देवे जे अमृत भक्षणे अमर होई घोर रणे आंब कुमारी गले सर्वे तुम्भे जीवन देलो एवे तुम्भे जे आंभर सहाय एवे कि करिबु हे कह हेमंत असुरंक वाक्य शुक्र चिंतिले बसी एके विचार करी शुद्ध चित्ते कहंती बळीर अग्रते तुमहा यज्ञ बेगे कर जेमते जिणिबु समरम हेमते गुरु वाक्य शुणी बळी यज्ञर विधि आणी श्रुतिज करी जणे जणे बरिला यज्ञर कारणे प्रजय नामे देवक्रतु कला असुर जय हेतु ए ब्राह्मणे मिली वेद वाक्य मार्जना कले के त्रैलोक्य मध्य राजा एक एभावे कले अभिषेक सुवर्ण रथे मंत्र तेज वाक्य गमई शून्य बाजे हरिच्छवन अशो ज्योति जेमते रवि रथ गति ए सिंह स्वरूप ध्वज साजे सुवर्ण सिंहासन बाजे हेम निर्मित धनु तृणे अभेद कवच भूषणे अम्लान पुष्पमाल गळे निवेशी प्रह्लाद से काळे ए भृगुजे शंख देले करे जेनादे त्रिभुवन पुरे विप्रे आहुति मंत्र बळे स्तुति कले कसुमंगळे विप्रंकु प्रदक्षिण करी रोमांच गात्रे मोद भरी प्रह्लाद पादे प्रणमित बलिया रोहि दिव्य रथम नाना भूषण कळे वरे धनु खड़ग धरी करे रत्न कंकण बाहु मूले विराजे मुकुट कुंडले काजोल्य रथ मध्ये बसी अनल तेज प्राय दिशि अष्ट ऐश्वर्य बळि तेजे असुर वर्ग मध्ये राजे हेमंते तुले बल घेनी चलंते कंपई मेदिनी सकले होई एक मन ग्रासे कि पीबे गगन असुर सेना रथे बसी धाइले अंतरिक्षे ग्रासी चलंते कंपे दश दिश केशहु असुरंक त्रासम मिलिले इंद्रर भुवन अशेष निरोधी विमान नंदन वन पंथी पंथी कल्पपादपे विराजन्ति विहंग मिथुने शोभित भृंग कोकिल गाने रत हंस सारस चक्रवाक्य कारण्ये उत्तम बाहुके ए केली करंती सरोवरे वहंती सुगंध समीरे नलिनी वने मनोहर सुरकामिनी क्रीडागर सुसंच परीक्षा जेसन आकाश गंगारे भूषण आचेरी दिशे अग्निवर्ण अटाड़ी भेदिछि गगन द्वारे कबाट हेममये देखंता प्राणी मनमये स्फटिकमय पुरद्वार जेने विराजे निशाकर के कहु राजमार्गे सीमा जहा गढ़िला विश्वकर्मा सभाचर चतुर पथ सोए तपसी जनमनमये अपूर्व विमान समूहे मणि निर्मित जराशये प्रवाह वेदिका विराजे मणि शोभित महातेजे दिव्य कामिनी गण जही नव बयसी रूप वही श्याम विरज वस्त्रयुक्त जही चलती जुत जुत शोभा दिशंति नाना बने घृत प्रदीप अग्निजेने कवरी गंधे भृंगगण प्रसरी करंती ग्रहण नाना सुगंध लेप देहे प्रमोद गंधे वायुमहे ए सुवर्ण कांथे जलारंध्रे सोहे अग्रुरु धूप गंधे मार्गे सुगंध धूप धुआं मध्ये चलंती सुर प्रिया पंडुर दिशे पंथी पंथी धूप मंडल संचरती ए मणिमंडित हेमकांते छाया दिशई मार्गे जाते जगती अटाड़ी सुसंचे पताका सहे अति उचे मयूर पारावत नादे संगीत मंगल सबदे मृदंग शंख भेरी नाद ताल मुरली वीणा वाद्य
ତାଣ୍ଡବେ ନାନା ବାଦ୍ୟ ସଏ ଶ୍ରୁତି ପ୍ରବନ୍ଧେ ମନମୟେ ସେ ପୁରେ ମାନି କଷ୍ଟଦାୟୀ ପାପିଷ୍ଟେ ନ ପାରନ୍ତି ଯାଇ ଏ ଭୃତ୍ୟ ସନ୍ତାପୀ ଖଳ ଜନେ ସୁଜନେ ପୀଡ଼ନ୍ତି ଯେ ଜନେ ହିଂସ୍ର ହୃଦୟ କାମି ଲୋଭି ସେ ନିତ୍ୟ ପର ପୀଡ଼ା ଭାବି ସେ କାହିଁ ଯିବେ ସେ ଭୁବନେ ଯାହା ଚିନ୍ତନ୍ତି ଯୋଗୀ ଜନେ ହେମନ୍ତପୁରେ ରାତ୍ର କାଳେ ବଳି ମିଳିଲା ଅତି ବଳେ ଏ ବେଗେ ବେଢ଼ିଲା ଅଷ୍ଟଦିଗ କେ କହୁ ଅସୁରଙ୍କ ବେଗ ଭୂମି ଗଗନ ଅନ୍ତରାଳେ ବାକ୍ୟ ନ ଶୁଭ ଇ ଚହଳେ ଶୁକ୍ରର ଶଙ୍ଖ କରେ ଘେନି ବଳି ଯେ କଲା ଘୋର ଧ୍ୱନି ଶବଦେ ଭୁବନ କମ୍ପିଲା ଶବ୍ଦେ ସେ ଇନ୍ଦ୍ର ତ୍ରାସ କଲା ବଳି ଉଦ୍ୟମ ଇନ୍ଦ୍ର ଶୁଣି ସମ୍ଭ୍ରମେ ମନେ ମନେ ଗୁଣି ବିଚାର କଲେ ଗୁରୁ ମେଳେ କେମନ୍ତେ ରହିବି ନିଶ୍ଚଳେ ଅସୁରେ ଅମୃତ ନ ପାଇ ସମରେ ମଲେ ରୋଷ ବହି ଶୁକ୍ରର ମୃତ୍ୟୁ ସଞ୍ଜୀବନେ ପ୍ରାଣ ପାଇଲେ ଜାତୁ ଧାନେ କିମ୍ପା ଉଦ୍ୟମ ପରିମାଣି ଅଇଲେ ଆମ୍ଭେ ତା ନ ଜାଣି ଭମୁନି ନମୁ ତୋର ପାଏ ସ୍ୱର୍ଗେ କେମନ୍ତେ ଥିବୁ ଭୟେ କହ କି କରିବୁ ଉପାଏ ଯାବତ ରଜନୀ ନ ପାହେ ଦେଖ ଏହାର ତେଜ ରାଶି ମିଳିଲା ଅନ୍ତରିକ୍ଷେ ଆସି ଫେକି ଆକାଶ ପିଇବ ତ୍ରିଦଶ ଜିହ୍ୱାରେ ଲେହିବ ଇନ୍ଦ୍ରର ବାକ୍ୟ ବୃହସ୍ପତି ଇନ୍ଦ୍ର କୁଶଳ ମନେ ଚିନ୍ତି ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ସୁରପତି ତୁ ବେଗେ ଛାଡ଼ ବାର ସ୍ପୃଶତି ଏ ଶୁକ୍ର ଯେ ଅସୁରଙ୍କୁ ତାରି ଚିତ୍ତେ ପ୍ରତିଜ୍ଞା ଅଛି କରି ସଂକଳ୍ପ କଲା ପୁରୋହିତ ଯଜ୍ଞ କଳ୍ପିଲା ଇନ୍ଦ୍ରଜିତ ତାହାର ମନ୍ତ୍ର ବଳ ତେଜେ ତୁ କାହିଁ ଥିବୁ ସ୍ୱର୍ଗ ମାଝେ ଜୀବନେ ଅଛି ଯେବେ କାର୍ଯ୍ୟ ତେବେ ଅମରାବତୀ ତେଜ ମୁହିଁ ଜାଣ ଇ ଯୋଗ ଧ୍ୟାନେ ବଳି ଯେ ଶୁକ୍ରର ବଚନେ ଘୋର ସମରେ ତତେ ଜିଣି ତିନି ଭୁବନେ ବୀରମଣି ରାଜା ହୋଇବ ଯଜ୍ଞ ବଳେ ତୁ ଏବେ ରହଯା ନିଶ୍ଚଳେ ବିଷ୍ଣୁରେ ପଶଯା ଶରଣ ତତେ ରଖିବେ ନାରାୟଣ ଯାବତ ବଳି ତେଜ ନାଶେ ତାବତ ରହ ବନବାସେ ଜହିଁ ପର୍ବତ ବନ ଘୋର ନିଗମେ ରହ ସର୍ବସୁର ହେମନ୍ତ ଗୁରୁ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଅମୃତ ପ୍ରାୟ ଚିତ୍ତେ ମଣି ମିଳି ସକଳ ଦେବଗଣେ ଭୟେ ପଶିଲେ ଘୋର ବନେ ହେମନ୍ତେ ରଜନୀ ପ୍ରଭାତେ ବଳି ସେ ଅସୁର ସಮೇତେ ବସିଲା ଇନ୍ଦ୍ରର ଆଶ୍ରମେ ଭୃଗୁ ବଚନେ ସୁଖ ମନେ ଏ ଶତାଶ୍ୱମେଧ ଯାଗ ଫଳେ ସଂସାରେ ଯଶ ଲଭେ ହେଳେ ବହିଲେ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ ସୁଜନ ଏଣେ କରମତି ତରିବ ବିଷୟ ଦୁର୍ଗତି ମନ ବଚନେ ଭାବ ତେବେ ତରିବ ବିଷ୍ଣୁ ମାୟା ଯେବେ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସହିତାଂ 82 ଅଷ୍ଟମ ସ୍କନ୍ଧେ ବଳି ସ୍ୱର୍ଗ ଲଙ୍ଘନେ ନାମ ଚତୁର୍ଦଶ ଅଧ୍ୟାୟ। ବୋଲ ଆନନ୍ଦे कवार हरि हरि बोल।